जय सेवालाल भिया, तम देख रे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। तम जर ये चैनल पर नवीन हन तो like, share, subscriber करो। तम वीडियो पूर्ण देखो, वीडियो मजा लो। जय सेवालाल। ए नीता, अरे मग कामेन जारो, ए, अरे मग कामेन जारो, मग उशीर होरोच। कत चाले? कामेन जारोच मग। कोनी जाराच कामे फामेन। काई एंडी छी नीता? कामेन न जाय तो काई खाय आपण? रोजच खारे, रोजच पीरे, रोजच सोरे। हाउ रोज कररे ताढेर आपण। पण एकांदार जण कती फरेन ले जाणो, कती काई करणो, वो सब काई छे तमाला? काम, काम, काम। ये कामेती कटाळो आन चले बोल देखलं मन। कदे राव गोचे जीवणे ती मन। नीता, तोन समजेनी काई? म जर तोन फरेन लेगो, तो आपण घरेम खाया काई? जू रोज खारे, जू खाया। मन वसो काई केर छेच। मन आज फरायन ले जारो म्हणजे ले जारोच। हा, केरी छू म बी। तार मुंडा काई मातो फोडले मर जाव काई मग? मर जो नी, लाव काई भाटा फोडलं कच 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 कच। बार काई मर सको हे जाय। नीता, तू काई पागल बिगल हेगी छी काई? हा, हा, म पागल हेगी छू। भुतडी हेगी छू, म भुतडी। रोज रोज गोबर नाक, गु काढ, ही काढ, जागा झाडी कर, काम कर कर एंड हेगी छू म। मरेर बारी आवगीस मार। असं धडी वाया करनी। काई एंडी हेगी छी काई तू? थरथर नाचरी छी निस्ता। ए सच्चा, के देरी छू तोना, मारडीले हात फात लगायचे मन मारे फारचे केर छू तोना। मन जर आज फरेन न लेगो नी, तो देख तार काईच खबर छे देखलं। बोटी बोटी येचन हाटे फेक दू छू तोन ले जानताई। मार बोटी बोटी करा हाटे फेक दू केरी छी। ये तू जर मन फरेन न लेगे तो बोटी बोटी काई प्यावशेरे पेच नाकू छू तमने ले जानताई। आजच केर छू, आज मन फरेन जायच म्हणजे जायच। अरे पण कामेन कुण जाव तो, कामेन फराय बिराय ले जाऊ। लड़ाई लड़ाई बंद करो, कुतरार गांड सफाई करो। लड़ाई लड़ाई बंद करो, कुतरार गांड सफाई करो। बड़ा एवढी मिटका तारच गांड सफाई करू छू। समजली तो काई? ए याडी, ए काई पातळ माररी। ए मामी, म परभातीस गांड धोन आई छू। तार झाडीती मारे मुंडत फोड आक्यो देखलं, मिटका सा। भला गो माई नूळ घाले ना। ए, गच्च बेसे, बारक्या छोरा छू। ए, काय गोरा, कशेन राम प्रेमा? ए मामा, मार बाबा आज काई देखेन आयो तो। कोण छे रे तारो बाबा? ए, केरो छोरा छे, केरो विचारूस बाबा केताय? अरे, वो आपणो तांडेमेर आकाश कोनी काय? वो आकाशेर छोरा छू। कोण आकाश? तोन माहित छेनी का आपणे तांडेमेर वो आकाश? मन छेनी कोई आकाश फाकाश माहिती। माहित छेनी जाय, म जाऊच कामेन, म चालो कामेन। तमारो काई गोडे फोडे मेंदो छ काई? का माथे पड ग्या छो तम? परभातीर काई हकाल री छू म। सकाळी तर ध्यान मा। काई? मना ले जायचं, फरेन ले जायचं। केरी छू तमने ना। आजा बात जाय दुनी म तमने ना। काही करे रो आणि मना आज फरेन ले जाय रोज। ए मामी, 16 प्रेम घण मोठा जत्रा भरामलीस। लेजो, लेजो मामन। खरो केरो छी, सोलापुरेम जत्रा भरागीच, मन तो माहितच कोनी होतो। वा, खरो। ए, देखे, उ छोरा केरो सोलापुरेम जत्रा भरागीच का, चालनी, चालनी, ओढणी देती तरी चालनी मत। चले, केन लाडी उडी लगाडी छी। अरे मिटका, हमार का लड़ाई लगायेन आया काय तू? चल निकळ। ए बापू, तोन मामा मामा केरो जना खांदे पर बेसतानी काने मुतरो छे, आ? ए बेटा, कामे पुरता बोल नाको, भरावो नी पेट, आ? अब जोनी, काय मातो खारो छी? ए मामी, अबे पेट भरागोस, आजी हांगतानी आजी आऊंचू। ए मिटका, थांब तू थांब। आगत मारो मातो गरम हेरोस परभातीरो, अन तू आवाज मातो खायेन। जाय दे ऊ, चल भेट, जा जत्राना, ऊ छोरा आगाजी मातो खायेन चलो, चल भेट, आई, जा जत्राना। मातो खारी छे तू मारो। हा। जत्रान चाल, जत्रान। चल, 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 चल। संख्या, अरे येत काई करो छी? काई कोनी, बेटो छू निवांत आता। काई? निवांत बेटो छी तू? अरे तू तो निवांत बेटो कोनी छी वाटरो छी मन। अरे येंडो, अरे तू काई सिगरेट खिचरो छी काई रे संख्या? हा? येंडो सिगरेट बिगरेट खिचतो तो फेको नी। काई येंडो वेगो छी भडा तू? काय तू एवढे आज? अरे संख्या, फरतो फरतो आयो छू र म एवढी। अरे कनाई तो दिकायच नी तू एवढी आयची तो पण। अरे का दिकावनी, सारखे तो आतोच रुचू, येत ढाबा पर बाटी खातोच रुचू। पण तू दिकाय कोनी बापू कराई। हाव काई? हाव नी। काय हाव नी केची? आता आतोच रुचू, जातोच रुचू, खातोच रुचू। अरे काई चालू पण तांडेवर हालावाल? अरे काई से ठीकच छ केरो। हाव काई? अरे संख्या, कॉलेजेन जारो कोनी काय रे तू? अरे काई कॉलेज शिकाय नी, काई नी, काई जाऊ कॉलेज? हाव काई? हाव नी। अरे जोनी कोण छी तू? कसे नाही तू या? मूड खराब कर नाको, निकळ। कोण छी? अरे साहेब, आपणे तांडे मायरो काई केर छ तो? अरे कोण छ रो आकाश भिया? सर तू भीक मागतो रे एवढी एवढी। अरे, ऊ जे माटी छ का भीक मांगेन आयो तो देख। हा। अरे, ऊ सच्चा जे छोरा है तो। वो आपणे तांडे मायर सच्चा? हा, हा, सच्चा। हा, हा। वो सच्चारो बाप छ ऊ। ऊ तो ओळखरो कोनी मन क्या? अरे, तोर काई केर छ, सच्चा काई के मालम काई? हा। मुंबईन कामेन जान होटो आऊचू करन के, आणि बापे साम होटो ध्यान बी कोनी दिनो रे, ओर याडी बी मरण रगी, मट्टीन बी आय कोनी ओर याडी। बापे हानू धावा छोड मेलो बसून काही जाब। काय करे, एवढी एवढी मांगतो, करतो, खातो, पडरो सामी, ऊ तोय काय करिये? घणो अवघड रे, घणो अवघड। अरे घणो अवघड कतो घणो अवघड। आजकाल शिक्षा पर वसेच। आणि सच्चा वडी जातानी वाया करले न मौज मजा करतो हिंडरोच। डोकरा येला काढ मेलो एवढी। डोकरार येला कतो, बाच्यानच येला काढ मेलोच। आणि अबे कती तो घर लेतानी रे मेलोच कच। एवढी? हा, तांडेर एवढी कत्तोय आजूबाजू आतानी। यातच सनवन पद आयन काय वो एवढी? आहे नी वो। अवघड बापू। असे छिचा पर छ, याडी बापे पर माया सुद्धा छे ये छिचा पर ने। कतरा वेला ती पोसे आणू याडी बापे ने। बापू, आप काय वंदून कळीन चाय। अवघड छ देख। चल जाऊ काय म बी, टाइम एरोस। आपणो देखा, आपण तो याडी बापे नीट सांभाळा। काय करा, चाल। याडी बापे साम ध्यान दा नीट। हा? सिगरेट बिगरेट ले मत असो काही। हा। आचो छे इकडं। टाइम पास थोडाफार। लेर छे रे। हा, जाऊ काय? हा। चल, ठीक। काय तो नाही? पेट्रोल संपत नाही कोई मारो? काय तो पती जायर जरा जर पेट्रोल कु भरेरो काय नी, सगळे तमे जरा जर देखन थोडा लाया तो घरती, आम संपत हानू भेन तमारो। संपत जावाचं, तेल छ ऊ, गाडीचं। हा। अब घरती संप होतो काय को? मग तू काय कर, तू आज जरा थांब, मग काय करू तू? या तांग पंप करायचो, पेट्रोल नाकायला लावचो मग। थांब जरा तू एवढी। लवकर आवा देख। हा, हा। काई माटीची याडी, ये माटी तिनी मारो जीवडा कदरन चलेगोच। कती जायच केप नी, येरो पेट्रोल संप्या, येरे पिसा संप जाळे, कती ले जाय रे, मने मत रे येने देखलं। मारो नसीबच खोटू देख। काय खरो छे देखलं। कनासी के बावचन काय नी केन माहित आवा। बेसूचा वाट देखती आता, काय करू? नीता बेस वाट देखती। ओर शिवाय काय काम छ तोना? ए बाई, एक 10 रुपया तर नी आहे, घण भूक लागली। यो, आंगच मारो मातो तांडरे रे वाती फरीरो छ, करारो जामरो पेट्रोल नाकेन आजी आन टपको कोणतीस तू आजी आता 10 रुपया मांगे ना, तू दे नाक मन 10-5। बाई, घण भूक लागली छे। एवढी सारी दुनिया छोडते ना भला मार कनच मांगे ना। मन ते मने लागीत भूक। ए बाई, दे 10 रुपया, घण भूक लागली। छे के जको कळी नी काई तोन। आवगो मांगे ना, काम धंदो करन खायन काय आवगो तोन। ठटो पटो तो धकारो छी, हात पाय तो सलामत धकारेस तारो। आवगो भीक मांगे 10 रुपया दन, 5 रुपया द करन ताणी। जो आवडी, मातो मत खो मारो। आंगच मार मातो गरम हेरोच। ए बाई, दे 10 रुपया। दुधाडे के भूको छू ये मा। दे बाई 10 रुपया। ए, ए, बगर भेजेरा डोकरा, मारकन पिसा छे केरी जको कळरो कोनी काई तोना। ए बाई, भूक लाग री है। तारा हात जोडू छू, पगू पडू छू। दुधाडे रे भूको छू ए बाई। बाई, मार बाल बच्चार सोगन। घण भूक लाग री है बाई। घण भूक लाग री। ए याओ, डोकरा खरोज भूको दकारोच काई कोय। म उगच भांड दिने येन। मार बापेन ईच बिचारो। दे दूचू 10-5 रुपया। बापू, मार कन तो पिसा छेच, पण तू थांब, मार धणी आयेवाळो छ अब। पछ म तोन पिसा दे दूचू। थोडा वेळ थांब तू, हा, म तोन बाटी येन खरन वाट लगाऊचू। अरे बाई, तोन भगवान सुखी रखाडिय। काय बापू, एवढी एवढी भीक मांगतो फररोची, तार छिच्या बरकत छ। काय कोई तो बेटा तोन, एक बेटा छ मुंबई शहरेन जामेलो, आमचू करतानी केच, असी आय कोणती, बोबडीच बेटो एरोत, तांडरी मरगी, तरी आय कोनी। काय? रो मत, रो मत, थांब। काई अवघड चाडी, आजकाल पिढीरो, बापेन देखेनी, याडीन देखेनी, घणो अवघड। रो मत, गप। मार मालक आवगो नी, म तोन पेट भरन खरावचू, ई करूचू। पछ कोई देखेनी काई तमने घरे कोई मनक्या छेच? कोई छेई करतानी तू घेता येला पडतो। वाया कर दीदोच काई? वाया कीदोच, काय कीदोच, बोबडीच छू। याडी, अवघड चाडी, आजकाल कलीरो काई हे बाई। काय करो बाई? बेटा डगरगोच, अनक मोटो परन काय आमचू करन कदा जायच। मरगोच बेटोच बोबडी। बापेन आता छोड दिनो, भीक मांगे सारू बोबडी बेटो रच आईस करतो। वोन फोन लगाडे। तोय फोन पाडेनी। वोन तोय लगाड तू फोन। फोन लगाडेनी काय? कशेन लगाडे असो तो बोझ आहे वो तो करंत हाय कर रोचन। कशेन फोन लगाडे वाळो असो लोक हाय तो ना। रो मत, शांत बेस, रो मत, गप। काई अवघड छ आजकाल कलीरो, जरा हमार भी बाल बच्चा हमने करे लगे, हानु हाई पोतड़े हमने पण हातेम लेवण लागे बापू। घणो कलीमान बिगड़गो देखलो। अरे बेटबेटान याडी बाप जर बोझा वाटे लगे, तो हाई बाल बच्चा पैदा कशेन करिया, कशेन करेच बाल बच्चा पैदा? हाई अवस्था जर याडी बापेर हेती हो तो बाल बच्चा पैदा कशेन करेच? हा? तारे हाई राम कथा सामळन तो मारो माथो दुखे लगो। तो बेस, रो मत। पाणी भी छेच मार कन, पाणी प्या, बेस जरा आता। थोडा बेस, हमार पामणा, मार धणी आयेवाळो छ। बेस, सुधा बेस। काई अवघड छे याडी ओ, ये डोकरा देखन मारे पेटे माई मळणेर अंगार पडरी छे याडी। तो देवा, हमने याडी बाप पाहिजे करन काचा, तो हमने याडी बाप छेच नाही। अवघड छे याडी ये डोकरारो। ए नीता, चल, चल, भरलाय पेट्रोल म, चल। थांब, थांब। आय, आय, थांब। ए बापू, मार धणी आवगोच, म लावूचू वोर कन 10-5 रुपया, थांब। ए, थांब, ए, ये डोकरा परबातीरो हाय बापू भुकेती मररो छे। 10-5 रुपया दे दे, आपण लागे वोरो आशीर्वाद। दे, द, डोकरा भुकेती मररो छे, the, पैसा the. The बेन तो, देन आव जाऊचू। The, the, the. हा? ये तो मार बेटा सचिन छ। बापू, ई देख, लियाई पिसा, ई देख, येर वडापाव लेन खा, ई देख। मत तमार पिसा। का? आता, आता पिसा द, पिसा द करन मार मांगरो तो, आला, हाय कररो तो ना, काय होय पिसा लेनी? मत नचा आमेन पिसा। याडी, ये डोकरा काय, ये डोकरा काय का, लेनी पिसा? हा, मत। हा? मत पिसा। का मत द केरोची पिसा, लेनी? आता, आता रो रो तो, मार पेटेम अंगार पडरी, तू काय खादो कोनी करन ताई। वडापाव लेन खा लेनी, ले लेनी पिसा, लेनी, पकड नी। तमार पिसा तमार कनच रे। तम सुखी रो। तमार लार मारो आशीर्वाद छ। थांब, थांब, थांब। बापू, नु का करे लगो का? तू थांब नी, हेगो काय कनी मन? नेमका वात काय छ? तू तो अतरा पिसा मांगरो तो नी, आप देरीची तो लेरो का कोनी? काय आवच कनी मन? काय केरच बेटा तोन? ऊ दिकार जो तारो कुण छ ऊ? ऊ मार मालक छ बापू। ऊ तारो मालक छ? हा। मारो बेटा छ ऊ, मारो बेटा। हे, छी, डोकरा तार काय मती पती भर देख काय? सुधो देख, मालक छ ऊ मार, तार बेटा छेई ऊ। ए बाई, ऊ बेटा मारोच मारो। काय? खरो केरोची तू? खरो। तार बेटा छ? हा, मारो बेटा छ ऊ मारो। भाई तांडरो कतरा लबाड बोलन वाया कर मेलो चाडी माती। ओरो बाप भीक मांगरो मन के लागो, मन याडी बाप छे काई नी, म अनाथ छु, तू अनाथ, म अनाथ वाया करला के लागो। बापू, तार बेटा काई छ? ओरे हातेट 50 माणस काम करच। आणि तू भीक मांगरोची भीक, हा? काई तांडरो किदो याडी, फुटो नसीब, कतरा लबाड बोल मेलो। ए, वरा भे तू, एवढी, एवढी तार लुचू खबर आशिक। हा? बापेन भीक मांगेन लगा मेलोची न गाडी फुबो हेरोची काय तू? थांब तार साम देखूच ग। हा? थांब तू जसे को। काय गो, काय गो? काय गो, काय गो, वरा तर कुचू। काय, काय, अरे, अरे, धक्के रे। काय, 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 काय हे तू रे? काय रोज? काय साहेब, साहेब। परा साहेब। यार, लोक समोर हम लोक दिख रहे हैं, काय? येन वळखोई कोण छ नको? न करायचं काई? कोण छ ई? लागो तमने चश्मा फेसमा आखीन। तमने म केरी छू, हाई कोण छ जको वळखो। का पिसार अतरा माथ चढगो छ की तमने मनक्या वळखाय कोनी आरे। हा, मारोज बाप छ ई। तार बाप छ ई? हा, मारोज बाप। तोने लाज लज्जा शरम छ काई? आवडा मोटो साहेब छी आणि बापेन भीक मागेन लगारो छी आणि आजी केरो छी हाव मारो बाप छ करन ताई। केर हिम्मत तरी कुकाई हेरी तार? कतरा वेळा वनवासेती पोसो रे बेटा तोन म। काम कष्ट कीधो, तोन मोटो साहेब बनायो, साहेब बनायो, अन छोड दे डगरगो रे बेटा तू मन। बापू शांत बेस, रो मत तम, तम रो मत, तम गप बेसो, हाँ? रो मत। दिटे काई बापेर येला कर मेलतो, हाँ? याडी बाप तमार सारू काई काई न कीदे, हाँ? अन काई के तम मना, तम काई के लागे, मन याडी बाप छेई त, म अनाथ छू। जीवते याडी बापेन मार मेलचो तम, अन मन राना लबाड बोलतो वाया कर मेलचो। कतरा लुच्चा छो तम, कतरा लबाड छो तम, हाँ? काई चुको कीची तू? काई चुको कीची? आज जीवते बापेन जर तू कीची मरगोच करन ताई, तो हमें काई समायो छी तू? मन माफ कर दे, अतरी वेळेस माफ कर दे। बाबा, तू पण मन माफ कर दे अतरी वेळेस। माफ बी बाप काई करेर कोनी मन तमेरा। मन आप तमा पर विश्वास रे कोनी काई। हाँ, माफी मागेती, ये बापूर आयुष्य म्हणजे आज हाईवर दशा हेगी छ, हाई सुधारणा हिये, हेऊ शकेनी। हाई कलियुग छ, कलियुग। आज ई कररो छ, सवार आपणे बीटबेटा आपण्यान करिये। आज आपण यार बाप छेई छ के लागे छा, सवार आपणे बीटबेटा आपण्यान याडी बाप छेई छ करन किये। अन तारे सोबत रेन ताई म मार बाल बच्चान हाई संस्कार दू, एक बार भी म तार कन ना दूनी, तार लायकी छेई छ मार कन ना दे। थुकू छू म तार जिंदगी पर, थू। ए नीता, नीता, छोड़न मत जो है। बाबा, बाबा, तू काई जिंदगी वाटाई रे बाबू। जय सेवालाल भियाओ, तम देख रे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। आजेरो वीडियो देखतानी तमार कळजो हलगो वेणो हाई मन मालम छ, कारण आपणे बंजारा समाजेम किंवा इतर समाजेम सुद्धा छच्या पर याडी बापेन गामेन छोडजाच, तांडेम छोडजाच आणि शहरेम दरजाच आणि याडी बापे साम लक्ष देनी। अशा आधारे पर आजेरो हम जो ई वीडियो काढे ते, ई वीडियो तमने की वाटो हमने कमेंटेम कळा दो। ठीक छ, बुडे मनक्या आपण बोझ वाटच, पण बोझ रियेनी बुडे मनक्या। बुडे मनक्या एक झाडे प्रमाणे रच, झाड जसे प्रकारे ते आपण छेंडी दच, आधार दच, ओच प्रमाणे बुडे मनक्या आपणे परिवारेन संस्कार लगाडच, आपण आधार दच, ओनु कन ते आपण घणो काई शिकेन मळच। पण हाई नव पिढी हाई भूलगीच। एखादी सामाईन कु बोजा हेजावच, जुवरून या बुडे मनक्या बोजा हेगेच। पण एक लक्षेम रकाडो, हाई कलियुग छ। आज आपण एनो सोबत कर नाक्या, पण सवार हाई आपण भोगेच। आपणे कर्मेर फळ आपण आंगेर पगे करेच। तो ठीक छ, हम हाई तमने ना कियोरो प्रयत्न किदेचा की बुडे मनक्यारो, आपणे याडी बापेरो सन्मान करो, वनुन समाळो, वनुन हानु बोजा करन फेको मत, वनुन आपणे शिवाय कोई छेच। तो आजीन एक वातेरो मन खूप आनंद होच की म सर आकाश चव्हाण एनु सोबत काम कररी छू आणि हमारो पण एक चॅनल छ, दमदार बंजारा प्रोडक्शन नामे ते हमार चॅनल छ। सरे रिक्वेस्ट हेती कारण हम ओनु सोबत काम कररे छा आणि दमदार चॅनले पर वो पण हमार सोबत काम करेवाळा छ। तो म वनरा खूप खूप शुक्रगुजार करू छू की वो हमने हाई चान्स दिने छ ओनु बरोबर काम करेरो। तो जसं ओनु ना हाई करो छ वसं हमार चॅनल पण लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो आणि हमारी वीडियो तमने कसो काई वाटो छ कमेंट करन हमने नक्कीच कळाओ। जय सेवालाल। आणि भियाओ, खरंच एनेर जो दमदार बंजारा प्रोडक्शन जो यूट्यूब चॅनल छ, ई यूट्यूब चॅनल पर असे भरपूर एक कॉमेडी काढमेलेच, पण लोकू तोणी पोचरी कोनती। तो तमार ई जो कॉमेडी वीडियो छ ये भाईनेर भियावनेर, तो येने पर भी जातानी से जना like share subscriber करो। खास करन म केरो छू केतानी, कारण अतिशय मेहनत करेवाळ एक कलाकार छ आणि एक कलाकार बीड जिल्हा माहेर छ आणि भरपूर मेहनत करेवाळ, कष्ट करेवाळ कलाकार छ। ओनेर एक ते दी दाड़े मा ई वीडियो कंटिन्यू चालूच रच यूट्यूब पर, पण सबस्क्राइबर मळरे कोनी, व्ह्यूज मळरे कोनी, वरमुळे वो मार तोणी आयच आणि मन भेटेच। जना भियाओ, म तमनेन केरो छू, दमदार बंजारा प्रोडक्शन ये चॅनल पर आबेच लगेच जातानी वो channel like share subscriber करे अजिबात भूलो मत। आणि आजेर वीडियो ई किम वाटो हमनेन कळाव। जय सेवालाल। जय सेवालाल।